नमस्कार, हम हैं रितेश पांडे। एक ऐसन चैनल जौना से भोजपुरी माटी के सुगंध जुड़ल बा, भोजपुरी संस्कृति और सभ्यता के बात जुड़ल बा। ये चैनल के माध्यम से रउआ सब भोजपुरी से जुड़ल हर खबर पा सकेनी जा। भोजपुरी के जौन गहूटी सुगंध होला, वो सुगंध के रुआ सबके एक से एक गाना सुने के मिली। तो ये चैनल के बहुत बहुत प्यार दी जा, रुआ सबे दुलार दी जा, सब्सक्राइब करी जा। जितना भी भोजपुरी के देखी विधा बहुत होला, अलग अलग विधा के अलग अलग गाना होला। तो बहुत कम अभी आज के डेट में ऐसा हो रहा बा कि वो विधा से आदमी दूर जाता रहे। कहे भोजपुरी संस्कृति ऐसा चीज है जौन अपना अंदर बहुत बड़ा संसार समेटले बा। बहुत बहुत तरह के गीत होला, जैसे कजरी, खिलौना, गारी, मतलब सब अलग अलग फ्लेवर मिलेला। भोजपुरी संस्कृति के जौन भी हमनी के बाटे गीत संगीत के ओरिजिनल मतलब असली लाभ, असली आनंद उठावे के बाद तो ए चैनल पर हुआ सब आई सबे।